कोनो बात ना, इतना वजन नहीं खे, हम चल सके नहीं। बाकी आप नहीं आ पाइएगा, ठीक है। कल हमारे से बेइज्जती नहीं, यो एगो तारीफ है भैया। पहले के जमाना में लोग मोटात रहे तो बड़ा तारीफ होत रहे। होत रहे। फलाना गलन है दुबई तो बड़ा मोटा के आयल बने हो। एगो हमारे घरे बाना कि 10 साल से नहीं कमात ना, लेकिन इनके देही पर रूहानी नहीं खे चढ़। आ देखा फलाना 2-3 साल में आयल बा, देखा कितना मोटा आयल बा। हाँ भैया हेडिंग लाइन बढ़िया डालिएगा, ठीक है। एगो गीत गले रहनी, आप लोग तो नैया डोले सुनले बानी। आ ओकर तू गले रही हम ओमे गले रही कि नदिया के पीछे जैसे नैया डोले वो सही मोर सैया डोले है, ठीक। लेकिन ओकर टू कौन भी गाना एगो हिट हो जाला तो आदमी ओकर दूसरा वर्जन गावेला। तो गैले रहनी एगो गाना, हाँ कि बाहर निकलल पेटो तो गोट हो गइले, अरे पहिले रहले काजू अखरोट हो गइले। एक सेकंड, अखरोट आप लोग समझत है ना, काजू तो बहुत लोग खैले हो, लेकिन अखरोट एने उमन के बिया निकालिए के मिलेला। भोजपुरी में बोला था ओकर ओरिजिनल जौन होला भैया, बड़ा बहुत टाइट होला और गोल गोल रहेला भैया, सीधे कश्मीर में मिलेला। ओइ जा एने लोग ओकरा के फोड़ के ओकर बिया खाली पैक करके बेचेला। तो वही तरह उनका राजा जी भइल बने कैसे कि पहिले रहले काजू अरे अखरोट हो गइले, अब तो कि नैयो ना डोले सैयो अरे मोट हो गइले, कि बाहर निकलल पेटो तो मोट हो गइले। बड़ा परेशान बड़ी कह तरीके से खिटोले ना पलाई ना पलंग, हर रामा हो रामा। एगो समस्या रही तब न कि सुतलो ना बने उनका संग, हर रामा हो रामा। खिटोले ना पलाई ना पलंग, हर रामा हो रामा।
करे कौन हम पैया हो करे कौन हम पैया हो अच्छा लाई कौन दवैया हो कि पकड़ ले जिम करवैया हो दुबरा से मोर बलमा विजैया हो। अभी ढेर मोट होखलो गुनाह बा ढेर पातर रहलो गुनाह बा भैया मीडियम रहो मीडियम में ओकरा खातिर ढेर लोग मोटो हो जाता तुरंत जिम ज्वाइन कर लेता। जौन पहले मेहनत कुदारी लोग चला के करत रहला आजकल वह मेहनत आदमी जिम में करता कि डोले ना पलाई ना पलो अरे रामा हो रामा कि पहिले रहले हमका अरे अब चकरोट हो गइले ए माई रे कि पहिले रहले हमका चकरोट हो गइले नइयो ना ढोले सइयो मोट हो मजा आइल भैया। अब फिलहाल में अभी गाना बाजत है जवन सुनावत नहीं। आजकल ढेरे लोग अपना सैया जी से प्यार करे लागल बा आ गाना सुन सुन के प्यार आवता ना। भाभी देखिए ये भाभी का इशारा आ रहा है समझता नहीं जा कौन गाना बताइए कि जी छत बानी अरे राजा के जब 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 जे घूंघट में रहेला घर में जब जब ओकरा अंदर से ये शब्द निकलेला ये गाना गुनगुनाला भैया ये अलग उमंग देला अलग आप लोग के प्यार भाई। और ये गाना कब सुननी लोग जब खाना बनत रही मोबाइल गैस के पास रखा जाई बस गाना बाजत आप केतनो खाना लिया के धर लो 50 आदमी बना के चाहे 100 आदमी बनावा बस गाना बाजे अब बस खियावते जाए पूरी छना जाइए खिलाते जाइए कैसे कैसे कि जी राजा भाई नोए छत बानी अरे राजा के कि जी राजा भाई नोए छत बानी अरे लागे ना सया के हो के नजरिया कि जी राजा भाई नोए छत बानी जी राजा भाई नोए छत बानी लागे ना सया के हो के नजरिया लागे ना सया के हो के नजरिया भैया आहिर हो बड़ा ना जाए से
औरतिया कहतिया का कहती है? कि अन धन गहना गुरिया अरे बातिए देह बुझी किसे नुरा पाजे ताके मोहके का होई का होई? अरे काटिए देह बुझी मेहरारू में उताकत हो जाला जो हां खाली तनिको मरद तनी छेड़छाड़ करस न कहीं काली के रूप धले ले लो दुर्गा के ऐसे कहल बा नारी दुर्गा से कम नहीं है हां ना खाली मुका